कहबो हेले भाई तू मते विश्वास कर परिस्थिति रे पड़ी मैरेज करिया पे बाध्य हली। अरे बाध्य न हो केमिति एमिति गोटे खास माल मिल जाइतिबो सेति पे तो मंदिर रे बाहे पडिलो। अच्छा छाड़ से कथा तो ट्रेनिंग पीरियड केमति कटिला कहलु। मिलिटारी डिपार्टमेंट कथा तू तो जानि छु पवित्र हेले ट्रेनिंग समयटा सबठारु कष्ट हेले जिते कष्ट हेले भी मु केबे पछै जानि पवित्र। अरे पछै जीवो केमिति तू प्राय भारत माटीर ये जवान पछ घुंचा नहीं वीरर जातके नंबर से केबे पराण आतंके जाओ चंदन तू ए देश सेवा करबा पई तू गोटे सुयोग पाइछु। तू भी कम भाग्यवान नुह पवित्र ए देशर शांति शृंखला दायित्व रक्षा करने पाई तू आईपीएस पाइछु। अरे छाड़ से कथा तू टिके नुआ बांधवଙ୍କୁ डाकिलु तांको सहित किछि सुख दुख हेबा। हाउ ठीक अछि पवित्र मु डाकी रहउछि एक पवित्र बेसी किछि जमरे हो। अरे ना भाई ना ठीक अछि। मु अछि साथी स्मृतिर संतक ए नाली शंख पाठशाली को नहीं मो भूरी भूलुछि आ खोजिछि मो प्रियतम राखी को। आले आले हम राखी आस बांधवी अरे आस तुम श्रीमी को दर्शन करबा पई तुम सहित दीपद कथा हेबा पई मु अनेक समय अपेक्षा करिछि। अरे अरे एतिके राजा कोन चलिबो ए अल्ट्रा मॉडर्न जुग रे एतेटा ओढणा कोन चलिबो। अच्छा छाड़ से ए नियो तुम पाणी तिबा नाली शंखा और पाटशाड़ी। नाली शंखा पाटशाड़ी अरे बाबा एते बाबू चकण चंदन मोर बेचे तुम किछ कहबी नहीं तो से तो मते किछ भी कहि नांती अरे आपण किए मु चंदन रो बंधु मो ना पवित्र अलका तुम भल पाइबार दौड़ी को छिंडाई अरे अन्य शंखा सिंदूर पिंधि आसर करबा को जाउछु। अरे एटा कोन हम भल पाइबार नमुना अरे एटा कोन हम भल पाइबार शपथ बारा के बा अरे सुंदर तो अभिनय अभिनय मु करिनी बरं अभिनय तो तमे करिछ। हां तमे शहर को जाई गोटे बड़ लोकर झियो को बाहा हेई गलो मो जीवन सहित तमे खेला खेलिलो तू तुमको अपेक्षा करता दे कहि की राखी मो दिल में मैनेज करिछि। अरे मिछ कथा तते कहिला किए सतरटा के में लुचि रहेनी पवित्र भाई राखी केबे भी लुचि रहेनी तमे होउछ कोने धोखा बाज तमे होउछ कोने राखी ना तू ठीक कहिछ राखी भीतर कैमरा भी केते डिफॉल्ट अरे तू जेते बेले अंदर स्त्री हे सारिछु केते डिफरेंट अते धोखा पास नंबर कहिबाट तो नियति दरकार। अरे तू सिना मो भल पाइबा को पादर आड़े दे अरे अन्य स्त्री हे गलो अरे मु तो बिना केमिति बंचिबी अरे केमिति भूलिबे चाहबो मिलन रो भूला स्मृति को तमको भूली जीवाकू हबो पवित्र भाई तमको भूली जीवाकू हबो
ସ୍ୱପ୍ନ ବି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ରାତି ସରିଗଲେ ସପନଟା ହଜି ଯାଏ ଏ କଥା ସତ ରାଖି ହେଲେ ସେ ଆରେ ତୁ ମୋ ଭଲ ପାଇବାର ମତେ ଉପଯୁକ୍ତ ପୁରସ୍କାର ଦେଇଛ ରାଖି ଆରେ ସେଇଥିପାଇଁ ମୋର ଦୁଃଖ ନାହିଁ ଦୁଃଖ ଖାଲି ଏତିକି ତତେ ପାଠଶାଳୀ ପିନ୍ଧି ଦେଖି ପାରିଲି ତୁମର ଗୋଟେ କଥା ରଖିବ ରାଖି ହଁ କୁହ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଆଣିଥିବା ଏଇ ନାରୀ ଗୋଟେ ପର ସ୍ତ୍ରୀ ହେଇ ସେ ନାଲି ଶଙ୍ଖା ପଟ ଶାଢ଼ୀ ମୁଁ ପିନ୍ଧି ପାରିବିନି। ତୁ ଯୋଉଦିନ ତୋ ଶାଶୁ ଘରୁ ତୋ ବାପ ଘରକୁ ସବାରି ଚଢି ଯିବୁ ଏ ନାରୀ ଶଙ୍ଖା ଓ ପାଟ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ଯିବୁଲୋ ତତେ ଟିକେ ବହୁ ବେଶରେ ଦେଖିବା ପାଇଁ ମୋ ଝରକା ପାଖରେ ଅନେକ ବସିଥିବେ ଲୋ ନାରୀ ଶଙ୍ଖା ଓ ପାଟ ଶାଢ଼ୀକୁ ନିଏ ତମେ ତାକୁ ଫେରେଇ ନିଅ ପବିତ୍ର ଭାଇ କାହିଁକି ନା ମୁଁ ପରା ଗୋଟେ ପର ସ୍ତ୍ରୀ ହେଇ ତମ ସେ ନାଲି ଶଙ୍ଖା ପଟ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧିବି ତମେ ତାକୁ ନେଇଯାଅ ତାକୁ ରାଖି ଫେରେଇ ଦେବି ତୁ ଯେତେବେଳେ ସୁଖରେ ସଂସାର କରିବା ପାଇଁ ମତେ ଦୁଃଖ ନଈରେ ଠେଲି ଦେଇ ଚାଲି ଆସିଛୁ ତାହେଲେ ମତେ କିଛି କହିବାର ନାହିଁ ଆଜି ସୁଖ ପାଠ ଚାହିଁ ଆଜି ମୁଁ ଶପଥ କରୁଛି ରାଖି ହେ ପବିତ୍ର ପଟ୍ଟନାୟକ ସାରା ଜୀବନ ଚିରକୁମାର ରହିବ ରାଖି ଗଲାବେଳେ ତୋର ମଙ୍ଗଳ କାମନା କରି ଯାଉଛି ରାଖି ତୁ ସୁଖରେ ରହି ଶାନ୍ତିରେ ଘର ସଂସାର କର ମୁଁ ଆସୁଛି ରାଖି ମୁଁ ଆସୁଛି